अपन मन से बानी परेशान तुहरा यही रहन से। सुनो सजन तनी पूछ अपन मन से बानी परेशान तुहरा यही रहन से। निदियो न आवे उड़ल चैन करार बा दिलवा मिले खातिर कब से बेकरार बा। हमारे राजा हो कहिया ले आवे के विचार बा के बलमुआ हो कहिया ले आवे के विचार बा। जो हता निराह रोजे कब पिया सास बन के सास में हमारा समय जो हता निराह रोजे या कब सास बन के सास में हमारा समय सरवन सैया पवन करत पुकार बा तुहरा बिन सुना पूरा गौवा जवार बा। सजनवा हो कहिया ले आवे के विचार बा बलमुआ हो कहिया ले आवे के विचार बा। सजनवा हो कहिया ले आवे के विचार बा बलमुआ हो कहिया ले आवे के विचार।